तो युद्ध परिश्रांतं समरे चिंतया स्थितं रावणं जाकृतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितौ दैवदत्त समागम्य दृष्टुमप्यागतोरणम् उभहम्य अब्रवीत् रामं मगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणुगुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजेष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षय्यं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं वायुर्वर्तनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको गेशा तेजस्वी रश्मिभावनः येष देवान् सुरगणान् लोकान् पादिकवस्तिभिः येष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः महेन्द्रो धनदक्कालो यमस्योमो यमांपतिः पितरो वसवत्साध्याय अश्विनो मरुतो मनुः वायुर्वन्यप्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्यकः भूषकमस्तिमान् स्वर्णशत्रुशोभानो हिरण्यरेता दिवाकरः हरिरस्वसहस्रार्चे सप्तसप्तिमरीचिमान् तिमिरोन्मदन शंभु ध्वष्टमार्तांड हंसुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भो शिशिरपुत्र शङ्खशिशिरनाशनः व्योमनामस्तमो वेदिरुक्कजुश्यामभारः घनं वृष्टि अमां मृत्यो विन्ध्यवीधिप्लवङ्गमः आदपि मण्डले मृत्यो पिङ्गलः सर्वस्थापनः कविर्विश्वो महातेजो रक्तसर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहधाराणाम् अधिमो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मनमस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमाग्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जय जयभद्राय हर्यस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमोग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेचाना सुदेचाय सूर्याय आदित्यवर्षसे पार्श्वते सर्वपक्षाय रौद्राय वंशे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय चतुर्घ्नाय मिदात्मने ऋतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषाम्पतये नमः तप्तसामि कराभाय वन्नये विश्वकर्मणे नमस्तमोदिस्विघ्नाय हृदये लोकसाक्षिणे नासायत्येष वैभूतं तदेव श्रुतिप्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष कपस्तिभिः येष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः येष शैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाच्च क्रतश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविप्रभुः येन मापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कच्चिन्नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणतं दत्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एव मुक्ता तदागस्यो जगाम च यदागतम् एतत्त्वा महातेजो नष्टशोको भवर्तदा तारयामास सुप्रीतो राघवप्रियदात्मवान् आदित्यप्रेक्षयत्वा तु परमवर्षमहात्मा त्रासम्य शिशुर्भूता धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय सम्भवागमत् सर्वयज्ञेन मगधावधीदश्च सुधोऽभवत् अतरवरवतन्निरीक्षरामं मुदितमना परमं प्रेक्ष्यमानः निचिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्वरेति ओं मित्राय नमः ओं रवये नमः ओं सूर्याय नमः ओं पानवे नमः ओं खगाय नमः ओं भूषणाय नमः ओं हिरण्यगर्भाय नमः ओं मरीचिये नमः ओं आदित्याय नमः ओं सवित्रे नमः ओं अर्काय नमः ओं भास्कराय नमः ओं छाया सुचलांबा समेत सूर्यनारायण स्वामिने नमः।